तंग स्वाहा तं स्वधा तम् हि भषट्कार स्वधात्मीका सुधा समस्करे नित्ये स्थिता अर्धमत्रास्थिता नित्याच्यानुच्या विशेषतः तमेव सा तं सावित्री तन् देवी जननी परा तयैव धर्यते धर्मन् तयैतत्सृज्यते जगत् पल्लते दे देवी समर्थ्यन्ते दे च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपातम् प्रीतिरूपाच पालने तथा सङ्ीतिरूपान्ते जगतो स जगनमये महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामहा च महा भवती महादेवी महासुरी प्रकृतिस्तञ्च सर्वस्व पुनत्रयविभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा तस्त्रीस्तनीश्वरी तङ् ह्रीस्तङ् बुद्धिर्बोधलक्षण लज्जा पुष्टिस्तथा दुष्टि तङ्शान्तिष्कान्तिरेव च गर्गिनी शूलिनी घोरागदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापि नि वानभूषण्डी परिधायुधा सौम्य सौमतराशेष सौम्यवस्थसुन्दरी सु परापरान परमा तमेव परमेश्वरी यच्च सद क्वचिद् वस्तु के तत्र सर्वश्या शक्ति तास्त किम् श्रूयते तदा जया तया जगत् द्रणिता जगत्पादात्मीतो जगत् सोऽपि निद्रावसङ्गनीतः तस्ताम् स्तोतुमिहेश्वरः विष्णुः शरीरग्रहणविषान एव च कारिदास्ते जत तस्ताम् तत् स्तोतुम् शक्तिमान तातमित्सङ्प्रभावै शैलुर्दारै देवि संस्नुता गोहयैतौ दुराधरसावतुरौ मधुकैटभौ प्रबोधम् च जगत्स्वामी नियतामच्युतो लघु बोधश्च क्रियतामस्र हन्तुवेतौ महासूरौ भावे भावेदेवतारा দেবী মহামায়াকে জাগ্রতা করে তুলেছিলেন তারা বলেছিলেন তুমি জগতের সৃষ্টি পালন সংসার তুমি বিষ্ণুকেও অধীন করেছ এই জগতে এ তোমার স্তবদান করতে সমর্থ হে দেবী উৎপক্ত প্রকারে সে অসাধারণ প্রভাবে পরিচিতা তুমি তুমি মধু কৈটব নব অসুরোদ্দ্বয়কে মোহিত কর তোমার প্রভাবে অপ্রতি সত্যি চেপতি বিষ্ণুর জাগরণ অসুরোদ্ের পধার্থে তোমার প্রতিদিন দেবতাদের কন্যারা সেই মহাপরাক্রান্ত মঞ্চাসুরের কাছে নির্যাতিতা হতে লাগলেন দেবতারা ব্রহ্মার শরণাপন্ন হলেন ব্রহ্মা ভগবান শিবের সকাশে তাদের নিয়ে সমস্ত বিবরণ প্রকাশ করলেন সহসা শঙ্করের মুখমন্ডল থেকে প্রচুর তেজ নির্গত হতে লাগল ব্রহ্মা বিষ্ণু ইন্দ্রাদির সমস্ত পতন মন্ডল হতে প্রচুরতর তেজ বিনির্গত হয়ে একদূলনীয় নারী মধ্যে দৃষ্টি হল অতীব তেজ পর্বতম চলন্ত সুরাস্ত্র

तूमीन तो रत्नजग्गम मत्तं चैन्द्रि चाभवत् पारुीनत् जङ्घुर नीतमस्ते न साबम् ब्रह्मनस्ते न आवादो मगमुलह अर्कदेगसा वसुरां

ಚಕ್ರಂ ದನ್ ಕೃಷ್ಣ ಸಮಣ ಶಕ್ತಿ ತಗೋ ಚಕ್ರೈ ಹುಧಾ ಮಾಾರು ದಾನ್ ಶಾಪಾನನಪೂರ್ಣೇ ತಟೇಶಿ ವಜ್ರಮಿತ್ರ ಸುತ್ಪತ್ತೌರೀವ ತದೌ ತೈ ಸಹಸ್ರಾಕ್ಷು ಘಂಟಾೈರ ಕಾಲದಂಟಾ ದಂಡಷಂಗಾಪದ್ದಲೌ ಪ್ರಜಾಪಕ್ಷ ಬ್ರಹ್ಮಾಶಮಂಡಲೌ ಸಮ ये दर्शविन्ति वाकः कालस्य वर्तमानं खरं रंगं निर्मलं ಚಿರತಶಾಹಾರಜರೆ ಚಥಾಂಬರೆಮ ತಿಂ ಕೂತ್ಕಲೇ ಕಟಕರ್ಧ್ರೇಯುನಾೀ ಅಂಗುರೀಯರತ್ನಾ ಸಮೀ ವಿಶ್ವಕರ್ಮ ತದೌ ತೈತೃಜಾತಿ ನಿರ್ಮಲಂ ಅಸ್ನಾಂತನಿ ಕೂಡ ತಂಕ್ಷಣ ಅಮ್ಲಾನ ಪದ್ಮಜಾಂಗಮಾ ಕ್ಷೀರೂ ृती चापराम् हतगजधिसत्यै पङ्कजम् चातिशोभनम् हीमवानवाहनम् शिङ्घम् रत्नानि विविधानि च तदा वशुद्धम् हृदयापानपत्रम् धनाधीव शेषश्च सर्वनागेशो महामनि विभूषितम् नागहारम् ददौ तस्यै तत्तेज पृथिवीमिमाम् वयि সমস্ত সুরগন কর্ত্রী নানাগ্র অস্ত্রে শত্রে সিচিতার্থে সম্মানিতা হয়ে সেই দেবী মোহ সিংহাদ করে যুদ্ধার্থে অগ্রসর হলেন অন্যান্য দেবতারাও নানা প্রকার অস্ত্রে শাস্ত্রে সেই মহাদেবীকে সজ্জিতা করে মহিষাসুরের সঙ্গে যুদ্ধার্থে প্রেরণ করলেন সিংহ বাহিনী মহামায়ার সহিত সৈন্য মহিষাস্ত্রের যুদ্ধ আরম্ভ হল महिषा तु निहत नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः नमः प्रसित्तै भद्रायै नियतः पुनताः सताम् शौद्रायै नमो नितायै गौत्रै धात्रै नमो नमो जत्नायै चत्रुपिन्दै सुखायै सततं नमः

लतास्तत्यै नमो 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 जगत्प्रतिष्ठायै देवै पित्रै नमो नमो या देवी सर्वभूतेषु विष्णुमाये विचर्चिता नमस्तत्यै नमस्तस्मै नमस्तस्मै नमो नमो या देवी सर्वभूतेषु येतविधीयते नमस्तत्यै नमस्तस्त्यै नमस्तत्यै नमो नमो

नमस्तै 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 नमो नमो या देवी सर्वभूतेषु छायारूपेण सहस्रीता नमस्तत्यै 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 नमो नमो या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण सहस्रीदा नमस्तत्यै नमस्तत्यै नमस्तै नमो नमः या देवी सर्वभूतेषु दृष्टारूपेण सहस्रीता नमस्तस्यै नमस्तत्रै नमस्तस्वै नमो नमो या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण सहस्रिता नमस्तस्वै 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 नमो नमो या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण सहस्रिता नमस्तत्रै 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 नमो नमो या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण सहस्रीता नमस्तद्वयै नमस्तद्वयै नमस्तत्रै नमो नमो या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण सह सीता नमस्तद्वै नमस्तद्वै नमस्तत्रै नमो नमो या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण सहस्रीता नमस्तस्मै नमस्तस्यै नमस्तस्मै नमो नमो देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण सह सीता नमस्तस्मै नमस्तस्मै नमस्तद्वै नमो या देवी सर्वभूतेषु द्वाारूपेण संस्थिता नमस्तस्मै नमस्तै नमस्तै नमो नमो देवी सर्वभूतेषु मातृरूपेण नर सीता नमस्तस्मै नमस्तद्मै পার্বতী দেবতাদের যখন দেখা দিয়েছিলেন তখন তার শরীর থেকে অম্বিকার উদ্ভব হয় এবং তার না হয় কৌশিকী কৌশিকীর শরীর ত্যাগ করাতে পার্বতী কৃষ্ণবর্ণা হয়ে যান এবং কালিকা নাম খ্যাতা হন এই কৌশিকীকে দর্শন করে সুন্দর সুন্দর ধৃত্য চন্ডমুণ্ড মোহিত হয়ে তাদের অধিস্বরদের সংবাদ দেয় যে হিমাচলে সিংহবাহিনী এক অপূর্ব নারী রত্ন রয়েছে তাকে অসুর রাজদের অধিকারে আনা কর্তব্য শুম্ভ নিশুম্ভ অবিলম্বে দূত পাঠিয়ে তাকে আনবার ব্যবস্থা করল কিন্তু দেবী এলেন না তখন মহাদ্রোধে অসুরত্বয় বলে উঠল হে চন্দ হে উন্ড বলই বহুলই পরিবারিত্বাচা সমানীয় লঘু সমস্ত সৈন্য নিয়ে আকর্ষণ করে বন্ধন করে এখানে নিয়ে এস শত্রুদের দর্শন করে দেবীর মুখ ক্রোধে শ্যাম বর্ণ ধারণ করলে আর আরুকুটি কুটি ললাট ফলক থেকে অশি পাশ ধারিণী কালী মূর্তির আবির্ভাব

ধীপতি ঘাতি মহাপুরান সৈন্যে তত্র এইভাবে মা কালী সঙ্গনি সুন্দর সৈন্যদের করলেন শুম্ভের মৃত্যুর পর দেবতারা কাত্তায়নি স্তবগানে আকাশ মুখরিত করে তুললেন দেবী प्रपन्नाति हरे प्रसीद प्रसीद जगतो यखीलत्स प्रसीद विश्वेश्वरी पाय विश्वन् सनीश्वरी देवि चराचरत्स आधारभूता जगदत्तमेका महीश्वरीरूपेण यतस्थितापि अपां स्वरूपस्थितयातयै तद्भज्यते कृत्नमलन्तवीर्ये परमासिमाया विश्वस्वीजपरमासिमाया हि देवी समस्तमेतत् सङ्गवै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतु विद्या समस्ता सब देवि भेदा स्त्रियः समस्ता सकला जगत्सु तयैकया पूरितमम् वयैतत् दाते स्तूति सर्वपरापरोक्ति सर्वभूता जदा देवी सर्गमुक्तिप्रदायिनी संस्तुतास्तूत एका वा भवन्तु परमोक्त सर्वस्वबुद्धिरूपेण जनसरिति संस्थिते सर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तु ते कलाकष्टादिरूपेण परिणामप्रदायिनि विश्वस्सो परतो शक्ते नारायणी न मत्कृते शीवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्रम्बके गौरी नारायणी नमस्तुते दृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणात्रये गुणमये नारायणी नमस्तुते शरणागत दीनार्थपरित्राणपरायणे सर्वसार्थी हरे देवी नारायणि नमस्तुते दे। संघसुक्त विमस्थे ब्रह्मादिपधानी कौशाबरीके के देवी नारायणी नमस्ते दे। त्रिशुरचन्द्राहीधरे महापृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणीनमस्तुते मयूरकुक्कुटप्रीते महाशक्तीधरेण हे कौमारीरूपसंस्थाने नारायणीनमस्तुते शङ्खचक्रकदासारम् गृहीतपरमायुधे प्रसीदवैष्णवीरूपे नमस्तुते गृहीतोग्रमहाचक्रे दर्शद्रीतवसुन्धरे वराहरुपिनीशीवे नारायणि नमस्तुते निषिङ्गरूपेण उग्रेण हन्तु कैक्षणकृतोत्तमे त्रैलकत्राणसहिते नारायणी नमस्तुते किरीटिनि महावज्रे सहस्रनगरोज्ज्वले रित्रप्राणहरे चैन्द्रे नारायणि नमस्तुते ಶಿವದೂತಿ ಸ್ವೂಪೇನ ದೈತ್ಯ ಮಹಾಬಲೇ ಘೋರ ರೂಪೇ ಮಹಾರಾಬೇ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತೆ ನನಶಾಕರಾಳವದೇ ಶಿರಮಲಾ ವಿಭೂಷಣೆ ಚಾಮುಂಡೇ ಮುಂಡವತನೆ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತೆ ಲಕ್ಷ್ಮೀಲೇ ಮಹಾತ್ವೆ ಧ್ರುವ ಮಹಾರಾತ್ರಿ ಮಿತ್ಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತೃತೆ मेधे सरस्वति विवरे भूतिमभ्रवितामसि नीयते तमप्रशीदेशे नारायणि नमस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे समन्विते भयद्वत्प्रायिनो देवी दुर्गे देवि नमस्तुते एतत्ते वदनसौमवलोचनत्रयभूषितम् पातुनः सर्वभूतेभ्वकर्तायणि नमस्तुते ज्वालाकरावमप्भ्रम् अशेषाशूरसूदनम् त्रिशुरङ्गातु नो भीतिर्भद्रकालीनवस्तुते हीनस्तीय तेजांसी क्षणेनापूज्ययायग सा घण्टापातु नो देवी वाविभ्यो न सुतानीव वसुरात्रिवसापङ्गचक्किनस्ते तरुज्ज्वलः ुभाय खडगो भवतु चण्डिके ताङ्गतामयम् रोगानशेषानपहङ्गति तुष्ट्रा दुस्वादु कामान् सकलानविष्टान् सामाश्रितानङ्गनो विपन्ननानाम् सामात्रिता जाश्वाताङ्क्रयान्ति एतत् क्रीतम् चण्दनम् प्रयात्मभवद्दीशा देवि महासुदानाम् रूपै अनेकैर्बहुधात्ममूर्ति श्रीताम्बिके विद्यासु शास्त्रेषु विवेकद्वीपः शब्देषु अर्गेषु च तातदन्ना ममत्तकर्तेति महान्धकारे विभ्रामत्ते तदतीव विश्वम् रक्षाङ्की यत्रोग्रवीशाश्च नागा यत्रारदशुबलानि यत्र सामानलत्र तथाब्धिमध्ये तत्र सीतातमपरिपाधि विश्वम् विश्वेश्वरीतमपरिपाधि विश्वम् विश्वात्मीका धारयती विश्वम् विश्वेषवन्ता भवति भवन्ति विश्वात्रागे त्वयि भक्तिनम् का देवी प्रसीद পিপালোধী যথা দূরবধা গুণ সত্য পা জগতা শময় উত পহর্গা প্রণত প্রেবি বিশ্বিহারিণে ত্রৈলপওয়ী মহা অন্তর্ সেই দেবীর মাহাত্ম কথা তোমাদের কাছে পূর্ব করলাম এই শ্রবণ করে তার অর্চনায় তোমরা প্রতি হও সমস্ত কল্যাণ সমস্ত বাধা সমস্ত দুঃখ দূর করবেন সেই দেবী নিত্যা হয়েও বার বার অবতীতা হয়ে এই জগতের পরিপালন করে থাকেন এবং ভগবতী তা দেবী নিচ্ছা বিপুলপুণ सम्भूय <Sess> कुरुते रूप जगतः परिपालनम् चैतनमध्यते विश्वम् सैव विश्वम् प्रसूयते सा जाचिता च विज्ञानम् प्रयच्छति

ఘోరూపే మహారా నారాయణ నమస్కృతే నమస్రాకరాలవే యువమాళా విభూషణే చాముండే ముందమతనే నారాయణ నమస్మే లక్ష్మి

पातु न सर्वभूते वदत्तानि न वस्तुते जालाकरालमपलुङ्गम् अजेनातूरमुदनम् त्रिशुगङ्गनो भीतिर्भद्रतानीनवस्तुते नीनैपती जांसी शरेनामुद्रया जगत् सा घण्टापादुनो देवी माविम्भो नस्तानी मधुरात्मतापं प्रच्चिनस्ते नरजल गुहाय भरगो भवतु चङ्केताङ्गयम् रोगानकेतान महर्षि सुनुकामानुसफलान विद्राम् सामार्पितानगुनाभिवन्दनाम् सामार्पिता ध्याश्रदान् प्रयान्ति एतत् क्रीडम् चन्दनन्तयात्तर्मश्री सावि महाकुदानाम् रूपै ेतत्सकरजीतान्न शिक्षासु शास्त्रेषु निरकज्जीकच्छन्द्रेषु वर्गेषु चकातदन्ना मुमस्तदत्तेऽपि महान्धकारे विभ्रामत्वे तदतीव विश्वम्

परिपालयित्यङ्गथा दूरमधादुनैव सन्त पापानि सर्वजगतांश्च समनयाति उत्पातपापजनितांश्च महोपसर्गान् पुनतानाम् प्रसीद सङ्गदेवी विद्यार्तिहारिणि त्रैलम्बवादिनानि चेत् लोकाना वरुदा भव